तोर हाथ में मेहंदी लगे हे का, जो तोर लकड़ी नहीं टूटे? देखो दिन के दिन तोर मस्ती ला, कुछु नहीं कहा तेकर मतलब। कैसे तोला अतना घंटा चिल्लात हो, तोर कान फूट गे हे? नहीं जाना जी, मैं कुछ ला नहीं जाना। अब मैं रखबे नहीं करंव जी, बहुत हो गे, चल निकल। कुछ नहीं करे हो जी। निकल, निकल। ए परी, अरे तोर कान फूट गे, आगी लग जा तोर कान में। राखा ला निकाल दे चूल्हा ले, चाय पानी बना दे करके कहा तो सुनाई नहीं देथे। देख मरिन, मैं तैयार होथों तो छाती में धसका डारत हवे, चिल्ला चिल्ला के मोर मेकअप ला खराब करत हस। आई सुनत हस या? रुक रे, आत रे, तोर बर रुक। ए दे मोर लिपस्टिक कहाँ या? ए चोट्टी चोरा के लेगे मोर लिपस्टिक ला। आई सुनत हस या? रुक रे, तोर बर आलो रे। खा खा के मोटात हस, ती बस ला जान। कैसे तोला अतना घंटा चिल्लात हो, तोर कान फूट गे रे, हैं? खा खा ढेमसी जैसे मोटात हस, तोर मुंह में कीरा परे। के घंटा होगे चिल्लात हो, मोर लिपस्टिक ला कहाँ चोरा के रखे हस रे? मैं कहाँ चोराए हों दीदी, काम ला तो करत हों, तभो तो एकदम मारपीट करथस। दादा, अभी तक ते राखा ला नहीं निकाले हस। ते खा खा बस मोटाए बर जानथस, हैं? कब के कहत हों तोला राखा ला निकाल दे, चाय बना दे, बना दे करके, तो तोर जांगर में कीरा पड़ जाती, तोर सुन दे। चले, जब पूरा पानी नहीं भरबे, एक ठो काम बुता नहीं चल सके। आन दे, आन दे, बतात हों, घर ला देख, मोरे काम लगो। हाँ, मैं हा सबो बुता कर करके मरूं, देख कैसे बिगड़ा हे तेला। का होगे तोला? आई, देखा तो बहुत चाल ला, हाँ? का होगे ओला? सो के उठे हों, सब ला बने बहारे बटोरे रहे हों। अउ देख कैसे बिगाड़ के गे हे तेला। अतका देख मरी तो बहू म कतका जलथे ले बता। तैं बहारे हा, मस्त हे, तो ओला काबर ये सब करे के जरूरत हे भाई? मोला कुछ समझ नहीं तुंहर बात हा। अरे मोला खुद समझ नहीं आय भाई, वो का चाहथे मोर से? ओला छोटे बहिनी असन मया दुलार कर करके रखों, चल भाई, आज सीखी कल सीखी। 9 बजे सो के उठथे तभो कुछु नहीं कहूँ। ते खुद देखा तो सब बुता ल मैं कर लेथों। रा ओ टूरा मनोज के मैं खबर लेथों, कैसे एखर बाई हे, दिन के दिन ओखर हरकत हे होते जाथे। एकदम गलत होत भाई, देखा तो जैसने कोई करई हरे। ले मैं जाता हूँ, समझाहूँ टूरा ला। हाँ, ले जा। देखे, मोर बात ला नहीं मानत इसे। ओला तो जब तक मैं घर ले नहीं निकालूँ ना, तब तक मोर बर मैं बाप के बेटी नो। बन्ने मजा चघाए हों ओला तो। बिगाड़े बर तो बिगाड़ दे हों। मोला का कहना कमई, मैं का ठेका ले हों। अतका काम करथों तभो ले दीदी ह मोला कुछ न कुछ कहि के असर छोड़ देथे। चल कोई बात नहीं, कर लेथों महूँ ह, भगवान तो सब देखत हे, सब दिखाही एक न एक दिन फल ला ओला। तैं काबर बड़ात हस ए जगह बैठ के? हैं? तोला केहे हों जा चाय बनाबे करके, तैं ए जगह बैठ के तैं मोला बददुआ देवत हस, मोला बखानत हस। ओखरे बर तो लकड़ी ल टोरत हों लेगहा कहिके। तो के घंटा ले तोर हाथ में मेहंदी लगे हे का, जो तोर लकड़ी नहीं टूटे? देखत दिन के दिन तोर मस्ती ला, कुछु नहीं कहा तेकर मतलब। ज्यादा रोक ना, डराए के जरूरत नहीं है। खाए टाइम कैसे कोठा कोठा खात हस? आज के बाद ना तो देखा तो जतका चाय अभी तक बनाए नहीं हस, कोन आके बनाही चाय ला? ले ना दीदी, मैं तो बनात हों। तुरंत बना के ला के दे। मन भी नहीं है, मन नहीं जाते, कहीं जा जाके। हे भगवान। मनोज, का चिपा विपा लगाथस का? हाँ भैया। सुन ना। हाँ भैया। अब मैं दिन के दिन का सुनत हूँ रे? का हो गया? मैं कैसे बताऊं रे बाबून, तोर भौजी ह मोला कहत रहिसे, हाँ। कुछ भी काम ला तोर इहाँ के सही नहीं करे, नहीं सीखे का रे ढंग से काम बूता। अब वही मन जाने गा, मैं कंधट लगथे मोला। अरे वही तो, हमन एक तो घर के काम बूता, मैं एक तो खेती किसानी में बिजी रहिथन। इहाँ आबे ते बाई मन के किटिर के ये समझ नहीं आय साले ले। करही करही मन कैसे, वो बाहरे बटोरे रहिथे तोर भौजी ह, वो कचरा ल बगरा देथे कहिथे तोर इहाँ के ह। वह तो देख, ऐसना नहीं करही कहूँ भैया। चाय नहीं लावत ही मन। चाय लाहा तो वो। हाँ। ला जल्दी, खेतो खार जाए बर हेवय। तोर कान फूट गे, तोर भैया चाय चाय करके चिल्लात हे त। बनत तो हे दीदी, देख हम। बन गे चाय हा? हाँ, बन गे, दे ढार हा। एक काम कर, चाय ला मैं ढारत हों, जा ते पानी वानी भर लेबे। पता नहीं कत्ते दिन तोर जांगर ह बने काम बूता म चलही त, सब्बो बूता ल मोर करे ल लागथे। अरे जाना तो मुठा डालना रे, होते छूटही। घर ले निकालनाच हे मोला। अब का करहूँ, मोर बात ला इनकार करथे, मोर कहना नहीं माने ना। अभी बतात हूँ। लावत हों जी, लावत हों। जल्दी ला। हाँ, हाँ। अच्छा, चाय ला बिगाड़े के मन नहीं रिहिसे, काबर एक नंबर बनाए रिहिसे, पर ओला घर से निकालहूँ, तेकर सेती भर के नमक ला डाले हूँ। अउ कोन से मोला पीना हे, उही दोनों कोई पीना हे। कतना मजा ही जब ओला मारही त मोला कतना सुकून मिलही। मोर बात ला नहीं मानत रहिस। लो जी, ए ले गुड्डू। का होगे जी? ये का चाय बनाए हव? अई, कइसे होगे चाय ह जी? छोटी त बना हे। अरे मार, निच्चट खर हावय, मैं शक्कर लगे तू नून डाले हस। कइसे पगला गे जी? छोटी तो बनाइस हे चाय, कइसे तहूँ आनी बानी के गोठियात हस? हाँ गुड्डू, मैं का हे? पूरा नमक ला भर दे हव। पूरा नमक हे? कइसे? ये कइसे जब दिन जात मोर दिमाग खराब होथे। अरे तुमन चिल्लाओ मत जी, कइसे दिन के दिन कोन बनाइस चाय ला भौजी? अरे छोटे तो बनाइस हे तुम्हरे घर के हा। ओला मैं कतका समझात हूँ, जे दिन से आहा ते दिन से ओला कुछ सिखात हूँ काम ला। पता नहीं ओकर दिमाग कहाँ रथे, आए दिन मोबाइल में गोठियात रथे, आए दिन मोबाइल में। पता नहीं काकर संग फुसुर फुसुर गोठियात रथे। अउ का कथे जानथस गुड्डू? वो दिन मैं देखत रहेंव, कुरिया में घुसे रहिस त। कोन ला, काहे मिले बर आबे कहत रहय, तोला नहीं रहय घर में, त मैं हा खेत डहन आहूँ त ते मोला मिले ला आबे कहत। अब कोन ला कहत हे त मैं नहीं जानव भाई, पर ओइसने कहत हे। ओकरे हिम्मत। हाँ, अउ देख, कुछु कहबे अभी मत। भैया। हाँ, सुनते हैं। जा ओती खबर ले ओखर रे, जा। अरे, त कइसे करथे ते? एती आ तैं बइठ। का होगे जी? मैं हमर छोटकी ले मैं ओइसना सोचे नहीं रहता, जो बोलथे तेन सही बात हे, धुन गलत तेला तो। अरे, मैं तोला का बताऊँ जी, ओकर ना, मैं हा शुरू से जब से आए हे ना, तब से ओकर चाल चलन ला मैं देखत हूँ। पता नहीं मोबाइल में अलग से, अउ मोबाइल तो मोबाइल, वो किराना दुकान वाले नहीं हे वर्मा, तेकरो से ओकर नैन मटक्कड़ चलत हे, वहू ल मैं देख डले हूँ। पर घर के बहू हे करके मैं कइसे ओला मैं बताऊँ जी? तुमन बिस्वा में, तुम घर के इज्जत के लिए मैं कतका ओला समझात हूँ। वो दिन का कहत रहिस, मैं कुछ भी करूँ, ते कोन हस मैं बोलने वाले कहत रहिस। अउ देख कइसे घर के नुकसान ऊपर नुकसान करत तेला। सुन मोर ढाल। हाँ। मैं जात हूँ, भाई ला चेतात हूँ, हाँ। अइसना करही ना, ओला रखन नहीं घर में, वो निकाला करा वइसन। हाँ जी, ते वइसे ही मोला निकाली दे जी। मैं जात हूँ। हाँ, हाँ। बन गे मोर काम। मैं चाहतेच हूँ घर से निकले। अभी ते गुड्डू ल भी भड़का देंव अउ हमरो घर के भड़क गे। अब तोला घर से निकले बर कोई भगवान भी नहीं रोक सके। मोर घर, मैं ही एके झन राज करहूँ ये घर में। भारी हुसियार बनत हे। अरे, ये का सुनत हँव मैं? का सुनत हस? हैं? भौजी का बोलत मोला? का बोलिस हे दीदी? हैं? का बोलिस हे? का बोलिस हे? मोर घर के अनुपस्थिति म मैं घर म नहीं रहूं, त तैं का का करथस, हैं? मैं कहाँ कुछु करथंव जी? मैं कहाँ कुछु करथंव? जुबान लड़ात हस। हैं, मोला नहीं पता चलही का? त मैं करे का हँव जी, एला बताबे तैं हा। करे का हँव? चाय बनाए हे तेनो खर रहिस हे। कोन नमक ला डाल के चाय बनाथे? हैं? अउ काखर मेर फोन में बात करथे? मैं कहाँ कोखरो मेर करथंव? मैं कहाँ कोखरो मेर बात करथंव? चल भैया, भौजी कहत हे, भैया मेर, मोर मेर बतात रहिस हे। दीदी कुछ भी बोलिस तेखर बात मान लेस तैं हा। अरे, अरे, का होगे, का होगे? अरे, लइका जात हे, गलती हो जाथे, लइका जात हे, मत अइसे चिल्लाओ भाई। का होगे, गलती कर दिस त? अब धोखा से शक्कर के जगह म नमक ला डाल दिस होही, तेकरे बर ते बोलबे गुड्डू? आय, अतका? नहीं जी, मैं शक्करे डाले हँव, मोला अतना याद हे। अरे ले ना भाई, होगे गलती, ते काबर अपन गलती मानस नहीं छोटी? ते तो मोर बहिनी हे जी, मैं तोला अपन बहिनी बना के चलत हँव, ते संसो मत कर। ले चल, बुता ल करबे, चल, चल बहिनी, चल। त दीदी, मोर गलती हे नो हे। ए दे, भौजी ऊपर इल्जाम लगात हे। हैं, अब मोर भौजी नानपन के मोला पोसे पाले हे, अउ उही ओला बचा के लेगत हे, त मैं कइसे विश्वास करहूँ भौजी ह कि गलत करही? गलत तो इहीच होही परी ह। देख लेथंव मैं। अतना तो याद हे कि मैं चाय म शक्कर ला डाले हंव, त फिर ओह नून ला डाले हे कहिके मोला चिल्लात रहिस हे। पता कइसे होगे त इही मन जाने। ते का बड़बड़ात हस ए जगह या? कुछु नहीं दीदी, बस अइसने जात रहूं लकड़ी लेके खाना बना। अरे ददा रे, ते अभी तक खाना नहीं बनाए हस या? नहीं। ते कतना जांगर चोट्टी हस या, अउ ये कपड़ा ल कोन निकालही, बता भला? त ले न त दीदी, निकाल दूँ ना। दे लकड़ी ला। ओहो, अतका नी लगे, जेमे ते गोड़ हाथ ला ओकर अतका देकर लगे ले, बता, ये रे का लगे, का लगे? अउ कपड़ा निकाल के लाते तो बस लकड़ी मन ला धरत हस, अउ तोला बता दूं, ते का गुड्डुल बोलत रही हस? ते भड़का देस मोर देवर ला मोर बर। नहीं दीदी, वो चाय म नून ला डाले हे कहत रहिस हे। त तोला का लगथे का, वो चाय में मैं नून डाले हूँ? त मैं तो शक्कर ला डाले रहूं दीदी। वाह, हाँ, हाँ, त शक्कर ला डाले होबे, मैं डाले रहूं नून ला, है नी? मोला शौक रहिस होही चाय में नून ला डाले बर। दीदी, मैं नहीं कहत हूँ कि तैं शक्कर। मुंह मत लड़ाए कर मोर साथ, बहुत मुंह लड़ाए सीखे साथ। ये मुंह ना बचा के रखे, नहीं तो ऐसे धर के ना, ये जो मसक के मार दूं, कोई पता भी नहीं चले। भारी शक्कर डाले नून, सब चीज ला, जा कपड़ा निकाल। भारी है सब चीज ला। ये कइसे लकड़ी का बगरे बगरे हे वो? ए दे जी, ए दे उठात रहूं जी। ए दे चूल्हा जलाए बर लेगत रहूं। ते एला कइसे पूरा रद्दा म बिछा डरे हव? अरे का हे, छोटे के हों जा लकड़ी लाबे करके। हाँ। हैं? त वो हा लकड़ी के हों, पता नहीं कोन जानी कते डहन गे, सबो ल देख कइसे फेंक दे हे। अउ सब ले ऊपर में रख के गे रहूं जी, चुप ले धर के लेतिस त का होतिस? दिन के दिन ये बहू ला का हो जाथे, समझ नहीं आथे भाई। मोला खुद समझ नहीं आत, तो का चाहथे जी? देख तो भला कइसे पूरा दुआर अंगना ल ना बहारे ना बटोरे हे जी। ले चल, ले लकड़ी मन ला, मैं जात हूँ घर ला। बार बार बचे हूँ भगवान, नहीं तो आज तो मैं पकड़ा ही जाते हूँ, देखत नहीं रहूँ, इति उति फेंकत रहूँ। हे भगवान, देखिस तो नहीं होही। अब तक घबरा गे रहूँ मैं ह। आंदा से देख दुखा के काम ला करूँ, कत्ते दिन ये दुष्टिन ह मोर घर ले निकलही कथों भाई, एकदम कुंडली मार के बैठ गे हे। अउ का ओला तपत हूँ तब भी हम नहीं निकलत हे। हाँ, देत हूँ, देत हूँ, परी अभी कपड़ा सुखाल गे हे। हाँ, देवत हूँ माँ, देवत हूँ। ए परी, ए परी, ए ले, माँ मन फोन करे, ले, बात कर। माँ मन ला कुछ बताइस ना, तो देख ले रहना। ऐसे कुछ, तोर घर में रहना है ना, तो सही तरीका से रहना, नहीं तो फिर सोच लेना, कोली बस्ता बांध लेना। हाँ, ए दे चाची, ए दे, देवत हूँ परी, ले दे। हेलो, हाँ, पाँव परत हूँ। हाँ, सब बढ़िया त? हाँ, महू हाँ। हाँ, गोठिया ना, अम्मा का सब्जी बनाए हस? देखे, वो तो अपन माँ से बात कर, अउ गुड्डू घर में हे। फिर दोनों के बीच में फूट ला डालथों। गुड्डू ल पता नहीं कि ओकर माँ फोन करे हे। ए गुड्डू, ए गुड्डू, जल्दी आ, जल्दी आ। का हो गे? देख, देखिया, देख, तुँहर घर के देख। पता नहीं मोबाइल ला कतना टाइम के चोराए हे, काकर संग गोठियात हे हाँस हाँस के। तोला विश्वास नहीं रहतिस, ते कतेस भौजी ह, देख कइसे मोबाइल बारे में भड़कात हे सोचतेस। देख, एकर रोज के तमाशा हे, शायद ते घर में हस करके नहीं जानत हे। देखो काकर संग गोठियात हे। आ, चुपचाप सुना, चुपचाप चल, चुपचाप। अरे सुन, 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 अभी ओला कुछ नहीं बोलत हे, कइसे हाँस हाँस के गोठियात तेला। यही कारण केहे हूँ गुड्डू मैं तोला, अभी आरा परोस म सब मन सुन डरही, जो भी बात करबे तेला भीतरी म करबो। अब ते अपन आँखी म देख डलेस ना, तोर बाई कइसे हे तेला, देख कइसे हेबे तेला, हैं? फूटे हमर किस्मत, सुंदर असन मोर देवर सिधवा, ते कहाँ कहाँ एक कुलच्छिनी हमर घर आ गे हे, पूरा नाश करत। देख कइसे हाँसत, तोला शरम नहीं आथे? कोन आदमी से गोठिया? नहीं छोड़ो। अरे सुन ना, अभी ते घर में चल, मैं लावत हूँ ना, फिर बाद में बात करबो। चल ते घर में जा। अउ नोनी मन ह? हाँ, बहुत तो बात करथे। फोकट में तो बाप भराए का बैलेंस ला, जो ते हंस हंस के गोठियात हस, 4 घंटा हो गे बात करत हस। अभी तो दे हस दीदी मोबाइल ला। अभी तो दे हस दीदी, तोला काम के बात करना रहिस ना, तो इतना हंस हंस के गोठियात हस। शरम आथे, आरा परोस वाले मन सुनही त का कही कि ओकर छोटे बहू ह काकर सन गोठियात हे करके। अउ ये कपड़े के बजे निकालबे, के बजे रांधबे ते ह? चल सीधा काम बुता ल कर। भारी गोठियात हस। ना जी। का हो गे? बइठ ना त बतात हँव। बता, टाइम नइ मोर मेर। का हो गे, एकदम कइसे करत हस कहूँ? एक तो दीदी ह, ओसने मोर मेर करत रहिथे, मारपीट, जो भी बनाथँव ओला तो एकदम बेकारे कहि देथे। हाँ, ओ दिन मैं ह पूरा शक्कर डाले हँव। तैं कुछ मत बता। का कुछ नइ बता? खाली वो रात दिन भौजी के बुराई गोठियाथस। बुराई नइ गोठियाथँव जी, जो बात हे वही तो बताथँव मैं ह। मैं काखरो बारे में नइ सुनँव, अउ तैं भौजी उजी के बारे में बातें मत करबे। इहू ल बताथँव त इहू मोर बात ला नइ सुनय। एक तो दीदी ह मोला मारपीट करथे, कम से कम उमन भरोसा नइ करत हे, ए कम से कम करतिस मोर पति होके। ए जी सुन ना। का हो गे? मोरो बात ला सुन ले कर जी। हाँ, बता, एकदम अपन बता। भौजियच के बारे में सुनथस, ओकर गोठ ला, मोरो बारे में तो सुन ले कर, मैं बताथँव तेला। हाँ? अब काखर फोन आय रहिस हो? काखर फोन आही? अम्मा के तो फोन आय रहिस हे। अम्मा के फोन आय रहिस हे, अम्मा के फोन आय रहिस त वो बारी कोती जाके गोठियाबे। त दीदीए ह तो लान के दिस जी। दीदी फेर झूठ, फेर झूठ मत बोल। मैं का कहाँ जी, ले न बता ना, झूठ बोल के कुछु मिलही मोला? मोर माथा गरम होत हे, फालतू बात मत कर। फालतू बात करत नइ हँव जी, दीदी ल तैं पूछ ले बला के, ओही ह फोन ला लान के दिस हे, फोन आहे कहिके। आइंदा बात भी मत करबे मोर मेर। अब का करँव भगवान, ये मोर बाते ल नइ मानय। कम से कम ए ह मोर बात ला सुनतिस, दीदी अउ भैया नइ सुनय त। हे भगवान। चल तो मनोज भाई मन घर चले जाए, बहुत दिन होगे मुलाकात नइ होय। जब ले शादी करे तब ले साले से मिलबे नइ करे मोर करा। चल तो जाके देखे जाए का का करथे तो। ये तो घर से निकले के नामे नइ लेत हे, अउ मैं जतना भी एला घर ले निकाले के कोशिश करथँव, उतना जमत हे। का का नइ करे हँव ओला गलत साबित करे बर। साले घर के बूता ला जम्मो ला उही ल करवाथँव, मैं कुछु बूता नइ करँव, काम ला बिगाड़ देथँव। अउ हमर घर के कथँव, दे रे छोटी काम ला पूरा बिगाड़ दिस। हैं, यहाँ तक चाय ला इतना सुग्घर बनाय रहिस हे, ते नमक ला भी मीज डाले हँव, अउ उच ला फँसाय, फिर भी वो बच गे। फोन से मोर देवर ला फोन में बात करत, ओकर माँ पापा से बात करत रहिस हे। मोर देवर के कान ला भर भर के, भर भर के मैं आने डउका से बात करत हे करके भड़काय, तब भी वो घर ला छोड़ के नइ जात हे। का मिट्टिक्स बने हे, मैं कइसे एला घर ले निकालों, कुछु समझ नइ आत हे। अउ मोला बिल्कुल ओला घर में नइ रखना, क्योंकि ये घर में सिर्फ मैं बस राज करूँ। मैं बचपन से मतलब सब ला करें, वो आज आके मोला मया दुलार ला सब ला अलग करवाए बर सोचत होही। मैं कहीं नइ जा सकूँ, ओला मैं निकालों त निकालों कइसे घर से, मैं करूँ भी तो एक काम करथँव। अब वो अइसे में निकलत नइ हे, अब सीधा ओला चोरीच के इल्जाम डालहूँ। ओला तभे तो गुड्डू घर से निकालही, क्योंकि ओला तो मैं सब चीज ला बता डले हँव, अइसे भी ओकर बर चिढ़त हे ओहा। इहीच काम करथँव। बहुत ए घर में काम डाल के ना, निकलो नहीं, निकलो नहीं करके कथे। मरे में निकलहूँ, जिए में नहीं निकला। अब तो ते का, तो पूरा खानदान निकल गे। आन दे मल्ला। ए लुकाव, लुकाव कहाँ? रुक, रुक, रुक। ए ह छोटे भौजी ल निकाले के चक्कर करत तइसे लगथे, है ना? ए वीडियो करे हँव, तेन ल देखाहूँ। दोनों भाई रही, दोनों कोई बला के देखाहूँ। ए ना बड़े हक्का गए गुजरे उतर के, कुछ समझ ही नहीं आवत हे भाई। बिचारी नवा नवा आए हे, तेन ला के मन तंग करथे। राह ले ले, वीडियो त कर डरे हँव, बात ला त विश्वास नहीं करे, वीडियो देखी जरूर विश्वास करही। ले चल, ठीक जा। ऐसे लगा तो। अरे मनोज, जल्दी कइसे रोवत हे? समझ नहीं आता कुछ रे, काबर रोथे? का हो गे भौजी? मैं का बताऊँ कुछ? अरे कुछ बताबे, रोवई करत हस। मैं का बताऊँ जी? मोर मंगलसूत्र ल कोन चोरा लिस जी? अरे यार। नहाए बर कुरिया में रखे रहेंव जी, पता नहीं कहाँ चले गे जी। सुन मोर डाल, अरे कोनो मेर करे होबे, वो भुला गे होबे, खोजत बने घर ला। मैं सबो ल देखे हँव जी, सिर्फ छोटी बस घर में रहिस जी, मोर मंगलसूत्र कोन ले गे? ए मनोज, हाँ? मैं का सुनत हँव, का कहत तोर भौजी हा? छोटी बस रहिस। परी, परी। का हो गे जी? चल निकाल वो घर ले। मैं काबर निकालहूँ जी, जब मैं कुछ काम नहीं करे हँव त। हैं, अइसने करबे त हैं? मैं का करे हँव जी, तेला तो बता त। चल निकाल। मोर घर ले निकल। मैं कुछ नहीं करे हूँ जी, तैं अइसना मत कर तैं। मैं 1 मिनट बर्दाश्त नहीं करंव जी तोला, चल। मैं कुछ नहीं करे हूँ जी, मैं कुछ नहीं करे हूँ, मोर बात ला तो यकीन कर तैं हा। मैं नहीं रखंव, चल, बहुत हो गे सुना सुना। मैं कुछ नहीं करे हूँ जी, मोर बात ऊपर भी कुछ नहीं करे हूँ जी, तैं हा। तैं कैसे मोर ऊपर बात ऊपर भी अरे निकल, घर ले निकल। मैं कुछ नहीं करे हूँ जी, निकल। बात ऊपर विश्वास तो कर, मैं नहीं करे हूँ जी। घर ले निकल। बहुत हो गे तोर अभी। कुछ नहीं करे हूँ जी। तो भाभी के माला कहाँ करे हे? कौन माला जी? बताबे त कुछ मोर ओकर मंगलसूत्र गंवा गे, घर में सिर्फ तहीं रहत कहत हे। नहीं जानंव जी, मैं कुछ ला नहीं जानंव। अब मैं रखबे नहीं करंव जी, बहुत हो गे, चल निकल। मैं कुछ नहीं करे हूँ जी। निकल, निकल, निकल घर ले, बहुत हो गे। कुछ नहीं करे हूँ जी। अरे, का करत हव तुमन? हाँ, मनोज, छोड़ तो। तुमन कुछ नहीं जानो भाई। छोड़, छोड़, छोड़ तो। जावा, एला निकाल हाथ से मैं। देख तो सियान। छोड़, छोड़ तो। नहीं, छोड़ तो। छोड़। देख तैं तो। कुछ नहीं जानत। मैं कुछ नहीं करे हूँ जी। तैं कुछ नहीं जानत कका। ए घर में का करत तेला, बहुत अति करत हे। आज मैं एला रखबे नहीं करंव कका। कुछ नहीं करे हूँ जी। हाँ, छोड़ तो का नहीं रखत तो। तोला मैं। अरे छोड़ ना ओला। तैं कुछ नहीं जानत यार एला। देख तो कका। घर में एला छोड़। का हो? घर में का का करत हे, पूरा हमर परिवार ला बिगाड़त हे। अरे परिवार ला नहीं, तैं का जानथस? मैं जानथंव। तैं कुछ नहीं जानत कका एकर बारे में। ये पूरा घर में कांड करत हे। काय कांड करत हे? तैं नहीं जानत बेटा, मैं जानथंव। तो आज मैं निकालहूँ कका। काला निकालबे, कहाँ हे बड़े बहू, तेला पहली बला। भैया, ए भैया। हाँ, का हो गे? आवा तो। का हो गे? हाँ, ले चल। ये का होवत हे? ए दे, नहीं रखंव कहिथंव त मैं। हाँ, बिल्कुल मत रख। मोर माला चोरा के ले गे। कहाँ रखेस मोर माला ले? मैं नहीं चुराए हूँ दीदी, मैं कुछ ला नहीं शर्म नहीं आया घर में चोरी करते हुए, हैं? तोला छोटे बहनी समझ के मैं सबो चीज तोर भरोसा में छोड़े हंव, अउ तैं मोर मंगलसूत्र चोरा हस या? ए दे, देख सियान का कहत। नहीं, बने कहत हे गा। देखा तो। ए ले। ए दे देख मोबाइल ला। हाँ? चाय बना हे तेन में, बेटी ह सुग्घर चाय बना हे तेन में नून ला डारे। चूल्हा साफ सफाई रहत रहिस तेन में राख कचरा बगरावत रहिस। लकड़ी छेना बर जात रहिस तेन में मारपीट करत। देख दे, देख ना वीडियो ला। आए दिन छोटे भौजी तंग करत। आए दिन काल के आए हे नवा बहू हे तेला देखत हन तब ले आए दिन। देख, देख ना। अच्छा करत। तुम कोकरो सुनव नहीं। हाँ? हाँ, अब तहूँ चालू हो जाएगा। एती आ, ये काय? ये काय? ये काय? मोला माफ कर दीजिए। काय? अच्छा, देख भाई। देख, का तो सुन, करो, हैं? सुनो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो बेटी, खड़ा हो। एती आ। मनोज भाई, ये हकीकत में सब गलती ले करे कुलच्छनी हे। ओला का कथे गलती ठहरा रही, सब गलती तोर हे। तोले सब करके तो का मिलिस हो, हैं? हैं? देख तोर भौजी के चाल ला। महतारी बरोबर तोला समझत रहेंव भौजी, त अइसने करबे कि मैं नहीं जानत रहेंव भौजी। मोला माफ कर दे गुड्डू, एला तुमन ज्यादा चाहे लग गे। मैं का माफ करहूँ भौजी? माफी मांग, ए दे, देखा दे, मार मांग। मांग, मार मोला खा। माफ कर दे छोटी, तोला बहुत ज्यादा मार चाहे लग गे रहिस। ले भई गे दीदी, ए दीदी खड़ा हो, खड़ा हो बेटी। खड़ा हो। सुना, हर बेटी ह एके ठन होथे। अउ सुन बेटा, कोनो कुछु कहिथे ना, त थोड़ बहुत अपन माइंड म लेके बाद, सोच समझे के बाद म कोई भी निर्णय ल लेना चाहिए। घर के कोनो बात ह मारे पीटे म नहीं बने, सुलझाए म, प्रेम से बताए म, गोठियाए म बात ह बनथे। अरे, अइसना ला तो मैं घर म नहीं रखतेंव गा, तैं तो ये गांव के बुजुर्ग सियान हस। अब ये, तोला मैं नहीं, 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 नहीं। निकल ये घर ले। समझ बिल्कुल नहीं रखंव एला मैं। समझ जाथे, समझ जाथे गा, समझ अरे, आज अइसना करत हे, कल अउ कानी कर दिही। एला तो बिल्कुल मोर नजर ले हटाई दव। तोर शकल हटा ओती जा, तोर देखना पसंद नहीं करंव मैं। आज ये बिचारी ऊपर अतका जुलुम ढाए, तो शरम आना चाहिए, हैं? एक छोटे बहिनी के तरह रखते, तेन एखर ऊपर जुलुम करत रहे, तोला तो मर जाना चाहिए। रोवत हस बड़ा। मोला माफ कर देबे परी, मैं कुछ ला नहीं जानत रहेंव। ये भौजी के बात में आके मैं ये सब चीज ला करे हंव। ए भई गे दीदी, सब कना होथे गलती, ते बड़े दीदी अतना हक हेवय मोर ऊपर केहे के तोला। मोला माफ करबे छोटकी, मैं थोड़ा से आरा परोस वाले मन के बात में आके तोर सन वैसे कर परे हंव। मोला ते माफ करबे बहिनी। ले भई गे दीदी, आइंदा से मत करबे अइसना, ठीक हे? मैं तोर छोटे बहिनी हरंव। मैं नहीं करंव छोटी, मोला माफ कर दू। ठीक हे भाई, देख, एक नंबर अच्छा समझ वाले। हाँ, हाँ, बेटी। हैं? आज हमर घर हा कका बिगड़ जरितिस गा, ककरो जिंदगी हा आज बन गे गा, तुमन आ गे ता, नहीं तो हमन ह तेला चोरे धर दे रहितेन। देख बेटा, एकरे सेती कहिथन, घर ह सुग्घर हे, त परोसी सुग्घर राखव। आज ये मोबाइल ह बहुत खतरा हो गे शांतनु। सही बात कहत हस। नहीं जानत तेन ला जनवावत हे, अउ जेन जानत हे तेकर बर ओकर सदुपयोग नहीं करत हे बेटा। करत हे, नहीं करत। आज ये मोबाइल के नाम लेके पड़ोसी घला मेर बैठे ल नहीं जा सकत हे आदमी ह। बता, घर परिवार म देरानी जेठानी नहीं गोठिया सकत हे, बैठ के सुग्घर अपन अपन मोबाइल म मगन रहिथे बेटा। त निवेदन हे, आज सुग्घर ह कोनो दूसर परिवार म अइसना झन होवय, इही हमर ये प्रार्थना हे। प्रार्थना हे भाई। तो जय जोहार। जय छत्तीसगढ़।